फिलहाल गा मोला आज इतना बेकार लगत हे भाई, कति जांव घूमे, खेती खार भी का मैं घूम के आ गया, का करंव, कइसे करंव? हाँ, बुधारू बबा घर मैं जात हंव आज घूमे, अति दिन हो गए हे निकल ले हंव इसने बातचीत करत। का बतांव भगवान, एक झी टूरा तेनो हाथ ले निकल गे, जुआड़ी निकल गे, शराबी निकल गे। हाँ, टाइम बेटाइम घूमत हे, टाइम बेटाइम आत हे, डोकरी तक नहीं हे। बाप बेटा के दुए झी हन हम। ये टूरा के मैं का आशा करंव, बरो बिहाव नहीं करे हे, नहीं करत हे। का दुख ल बतांव, भगवान ल कह तो सकेल ले भगवान महू ल, तभो नहीं सकेलत हे। का दुख ल बतांव। अरे का करत हस गा भैया? राजू। ओए। हाँ, हाँ, माया भैया। कइसे मार चिंता कस करत हस गा? आय? चिंतेच हे बाबू, चिंतेच हे मोला। अरे काय चिंता हे, बता डार ना भैया, हमू ला गा। भारी चिंता गो, हाँ। भारी चिंता। हाँ, हाँ। एक झी तो मोर लइका। हाँ, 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 ढोल, ढोल। आ ना। हाँ, हाँ। अउ मैं, दू झी हन हम बाप बेटा। हाँ, दू झी। अब डोकरी तो हे नहीं तोर भौजी हा। हाँ, हाँ, वो बिचारी भगवान घर गे गा। अब मैं तो कहत हंव महू सकेल ले, लेकिन भगवान सकेलत नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। ए टूरा हा जुआड़ी निकल गे। हाँ। शराबी निकल गे। हाँ, हाँ। आय। अउ मोबाइल म अलग बर्बाद। रात रात के घूमना अउ दिन दिन के सूतना। 40 साल के उमर हो गे। सही बात हे, सही बात। हाँ, हाँ, वो दिखत हे गा। हाँ। बर बिहाव कर ले रे, बर बिहाव कर ले रे, टूरी, हाँ, देख देथों रे, टूरी खोज देथों रे। न तो वो हव कहे, न जाबे करे, न देखबे करे, न खोजबे करे। अरे, तोला काय परेशानी हे जी बिहाव करे म? बढ़िया सुग्घर सागर हीरो बरोबर दिखत हे, शरीर वरीर सब बने सुग्घर दिखत हे। ओही चीज के दुख हे मोला राजू भाई। अब सुन ना, ले भाई के दुख मत कर। अब तैं एक ठी बात मोरो मानबे त कहिते हंव। मानहूं, बता ना भाई। ले ना, बला ना बाबू ला। अब दुनों कका भतीज चल देते, अगर मोरो कहना ल मानतिस त एको दू घर देखे, मन आतिस त फेर ए दे तुलसी विवाह के बात निपटा डारतेन। त तहीं ओकर मना। हाँ, त अभी कहाँ हवय घर म? घर म हवय, वो ह सुते हे। हाँ, त ले आवाज कर ना, त आहे त फेर। मैं जियत जागत मना देख लेते बहू के, पतोह के अपन मुंह का। हाँ, 4 बीजा चाउर टेक ले, जैसे सही बात हे। हाँ, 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 जैसे अब करम करे हन मैं तो। ओको बला देत हंव। हाँ। अब मोर समझ से तो बाहर हे, मैं नहीं समझा सकंव ओला। हाँ, हाँ। तैं समझा, लेग, अब बर बिहाव पातर पहिले ओकर हाड़ म हरदी लग जाए। हाड़ म हरदी लग जाए। हाँ, ले, ले, बला तो बला, महूं गोठियावं आज। ढोल ढोल। अरे ढोल ढोल। काय गे बाबू, काबर चिल्लात हस गा? दिमाग खराब कर देथस तहूं। ओ देख, कहे ना। नहीं गा, सियान हो गा, नहीं गा, तोरे सोच म तो सोचत हे ढोल ढोल। हाँ। आय, अब अतका दिन हो गे। आय, माता राम का गए भी ओतका दिन हो गे। अब काकर सहारा हे? तोरे सहारा म तो जियत हे जी। हाँ, बाप मोर हे त मोरे सहारा म जिंदा हे। ना? हाँ। अब तो वो कहत हे रे भाई, बर बिहाव करे ला, त कर ले ना गा, काहे त एती ओती घूमत घामत हस। आय, ये दे आ जाहे त एक ठो मा रांध के देहे, तहूं कुछु बूता उता काम करबे त आके सुग्घर बइठ के खाबे, आराम करबे। ओती ल जाथस, आथस, रांधत हस, खात हस, सियनहा के देथस, टाइम बेटाइम तहूं ल होथे, अउ एहू ला होथे। अब शादी ल करे बर कर डरते हंव गा। हाँ। लेकिन साले ल इच्छा हे ना। हाँ। एक दू घांव गे रहे हंव। हाँ, हाँ। अब उमर भी मोरो 40 साल चलत हे। हाँ, हाँ, हाँ। एक दू घांव कैंसिल हो गे त कोई लड़की पसंद नहीं आय, त कोई किथे शादी नहीं करों, अइसे कहिके नहीं। अवई जवई म पइसा कौड़ी तक सिरा गे साले ला, एकर कारण मोर दिमाग न शादी करे के इच्छा ही नहीं होत रे भाई। सुन ना। हाँ। अब तैं कोनो पे अन भन बोल देत होबे, कुछु काछी काहे ला? अबे नहीं पसंद करत होबे जी, सुन ना। हाँ। तैं पइसा कौड़ी के चिंता मत कर, दू चार जगह जाबे ना, हाँ। त मैं रखे हंव। अब चली दुनों झन कका भतीज। लड़की देखे बर? लड़की देखे बर, हाँ। चल ले भाई, अब तोरे सहारा से चल दूंगा। हाँ, हाँ भाई, मैं जइसनहा कहूँ, हाँ, हाँ। वइसने करबे तभे फिट होहय। ते जइसे जइसे कहिबे, हाँ। वइसने वइसने मैं करहूँ। अब मैं घर के में लड़की मन का जानत हंव, हाँ। ओकर व्यवहार कइसे हे। हाँ, हाँ। तब मैं जइसे समझाय रहूँ, वो घर में जाना हे, हाँ। तब तैं वइसने करना हे तोला। चल ठीक हे राजू भाई। ठीक से। ले चल, ठीक हे। ठीक, ले तो चल, चल, तैयार हो, अब तैयार सड़क ला। हो गे, तैयार हो गे। हो गया? तैयारी है, चल, हाँ, चल, तो फिर चली तब। ले, मैं जात हूँ दादा। ठीक है का? लड़की देखे बर एकर संग जात हूँ। हाँ बाबू, आओ, देख लेबे, जैसे तोर काका कही। हाँ, उसने करूँ मैं। करबे, हाँ? हाँ, हाँ। आओ, देख लेबे। हाँ, हाँ भैया, फिर तैं चिंता मत कर। ले चल, चल। हाँ, चल, चल। ले चल। चल गा, मोरो बेटी ह बाढ़ गे हे, सगा उगा मन आ जतिस त ओकरो बर बिहाव ला कर देतेंव। आज तो धानो पान ह थोड़ा कमजोर लगत हे, पातर पनिया निपटा देतेंव। एको झन सगा आ जतिस त सहयोग ह रतिस त लग जतिस, बिचारी के बर बिहाव हो जतिस। अब त देखत हंव, अब दू चार दिन अउ देख लेथंव, सगा होइस एक जगह के अवइया सुने भी रहेंव, अब आ जतिस त बढ़िया ओखर बर बिहाव ला निपटा देतेंव। अरे हवा जी, सगा महाराज। आवा, आवा, आवा सगा, बैठा, बैठा। हाँ, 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 हाँ। कहाँ के गा सगा महाराज मन? हाँ, जोहार सगा, जोहार। बैठा, बैठा, बैठा। कहाँ के गा आप मन? अब हमन सेलर के हन जी। अच्छा। अउ सुने हन कि आप मन यहाँ लड़की है भाई। हाँ, हाँ, हवा, हवा। पढ़े लिखे बढ़िया सुशील। हाँ, महू बहुत सुंदर है। हाँ, तो वही समझ के रे मोर भतीज है। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ओकरे बर हमन आए हन जी। अच्छा, अच्छा, अच्छा। ए करके। हाँ, हाँ। हाँ, तो भाई संस्कार रही भगवान के। हाँ, हाँ। जरूर जांवर जोड़ी मिलही जी। मिल जाएगा भगवान के। हाँ। हाँ, सहयोग रही त बिल्कुल, जरूर मिल जाए। बिल्कुल, बिल्कुल। अब यही लड़का हरे जी, हरे। यही लड़का हरे भाई। हाँ, वही लड़का हरे। अच्छा, तो पढ़ाई कते कन करे हे भाई? अब लेवा नहीं दे, पूछा नहीं दे, बता जाही पढ़ाई लिखाई। हाँ जी, कते कन पढ़ाई करे हे? BOCENDED पो। वाह, पढ़ाई तो बहुत करे हे भाई। पूरा MA ले ओमे। अच्छा, तो खेती खार कते कन हे आप मन के? खेती खार अब वही 100-200 एकड़ है गिनती में है। 250 पड़े थे। हाँ, 50 एकड़ वो भर्री डाल रही है ना। हाँ, हाँ, हाँ। अरे, 250 एकड़? 250 एकड़ लगभग। हाँ, बहुत अच्छा दमांद आए हे तो। अच्छा, तो 250 एकड़ खेत है। हाँ। और ऐसे ट्रैक्टर उक्टर कुछ वो नहीं? तीन चार ठो ट्रैक्टर है। अच्छा, तीन चार ठो ट्रैक्टर है। हार्वेस्टर है धान लुए के। अच्छा, अच्छा। हाँ, सबे है भगवान के दिए परिपूर्ण हवन। अच्छा, तो हाँ, ये करके। वैसे तो मोला बढ़िया लगिस हे। नहीं, बड़ बढ़िया, परिवार बढ़िया लगे हे। अउ कुछ धंधा पानी करथे? हाँ, मैं तो सोचत हन, अब खेती किसानी एक है, हाँ। तो बाबू सोचत हे कि एको ठी राइस मिल खोल ले हूँ कहिके। बहुत सुंदर। है ना, आसपास में नहीं है सेलर के। हाँ, हाँ। तो वही में भी लोन वोन के बारे में बैंक वैंक के चक्कर लगात रहे। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। तो हम सोचे नहीं बहाना, यहाँ सगा सुने हन लइकन। हाँ, हाँ। कहेन, "चल ना रे बाबू, वही में ले आए तो देखते हुए हाँ, हाँ। निकल जाबो," कहिके हम आए हन हो। बढ़िया करे हा सगा, हाँ। बढ़िया करे हा, सब बहुत अच्छा है। मोला तो पसंद आत हे, हाँ, हाँ। है ना? मोला पसंद आत हे। हाँ। मैं हा नोनी ला बुलात। हाँ, हाँ, बुलावा, बुलावा भाई। ए नोनी, पानी लेके आ तो। हाँ बाबू। आ, सगा मन आए हे दे। हाँ। ठीक। हाँ बाबू। हाँ, ये तो सगा मन आए हे। कोन, इही नोनी? हाँ, हाँ, इही नोनी हरे, इही नोनी हरे। अच्छा, पाँव परत हूँ। ये तो दमांद होवइया हे, अउ ओखर पाँव परत हे। यही नोनी है ना? हाँ, यही नोनी हरे, यही नोनी हरे। ठीक है गा? ठीक है। ठीक है ना? चल जाही। चल जाही। हाँ। तो हमर कति ले तो भाई लड़की ह पसंद हे। हाँ, हाँ। है ना? हाँ। कैसे बाबू तोर? हाँ, हाँ, पसंद है। ओ दे। तोरो डाले पसंद? हाँ, पसंद है। हाँ। त मैं ये कहत रहेंव, हाँ, कि महू बड़े परिवार वाला हूँ, हाँ, है ना? बड़े परिवार वाला हूँ, चार झन चारों भाई से सलाह हो करके, हाँ, है ना, हमन आबो जाबो अउ तुंहर मोबाइल नंबर ला मोला दे दे रहा। हाँ, हाँ, बता दे। लेवा लिख लो, हाँ, मोबाइल नंबर ठीक है, ला। ठीक है। हाँ, नोट कर लेथंव। लेवा, लेवा। फिर आबो जाबो, हाँ, फिर बनत रही, ठीक है? हाँ, 75, हाँ। 81, ठीक है। 999, हाँ। 137। ठीक है, हो गए। हाँ। ठीक है सगा। हाँ, हाँ। एला मैं, हाँ, दू चार दिन के अंदर मा मैं फोन करके बताई तो भाई, खबर ला बता, हाँ, दो। बताई तो, बताई। धोखाधड़ी वाले काम आप पसंद नहीं। हाँ। हाँ। लिपी छिपी है। हाँ, हाँ। तो चल, हमू मन निकलत हन रे भाई। हाँ, ले, ठीक है। हाँ, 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 ठीक है, ठीक है, हाँ। हाँ। ले, हाथ हाँ, हाँ। दे, पहले ही हाँ, ठीक है। सगा जोहार। चल। हाँ, चल। देखत हस बेटी, ये जोजवा हे निमगा दमांद बने आहे अउ तोरे पाँव परिस हे। तो कैसे पाँव ला परत हे ना, पूरा भकला हे लगथे मोला। भाई, ये रिश्ता ला हमन नहीं जोड़न। अब तो देख ले बाबू। हाँ, नहीं, मोला ये रिश्ता पसंद नहीं आथे। अउ उल्टा तैं पाँव परते तो वही पाँव पर दिस। हाँ, कैसे पाँव परत अरे, वो पूरा भकला हे, पूरा भकला परिवार के ओखर ददा थोड़ा आने आने बोलत रहिस हे। भाई के रिश्ता ला हमन नहीं जोड़न। अब देख ले बाबू। हाँ, हाँ। हाँ? मैं इधर जाहूँ ना त ते ज्यादा कचर कचर मत कर, बड़े मैं हूँ ना। हाँ, त मैं बस गोठियाहूँ। अब मैं? तैं चुपचाप बइठे रहबे, सब बात मैं करहूँ। सब बात ल ते कर। मैं, तोला नहीं गोठियाना है। अइसे का? ठीक है, त एकदम पटर पटर कर देथस जी, त कैंसिल होय के डर रथे नहीं। सही बात ल बोलत हस, चुपचाप रहना है। चुपचाप सब बैठबे। शुरू से आखिरी तक के फाइनल मैं करूँ। लेकिन बढ़ा चढ़ा के थोड़ा बोलबे। पूरा। अइसे का? कैसे साले घेर में नहीं आए? चल ना, चल ना। कैंसिल नहीं हो साले। चल, बर बिहाव करे के हो गे हे, फेर कोई सगा नहीं आथे, असन पाता तो ये निपटा देते, कुछ दुकाल पर पर खेती साथ में हो, निपटा देते सगा वो आती त। का करिए? ए, हवा जी, सगा महाराज। हाँ। चला, जोहार सगा। जोहार। बैठ। अउ सुनावा। हाँ, अब हमन ये सेलर के हन। हाँ। सुनेन भाई, आप मन यहाँ लड़की बिहाव योग्य। हाँ, हाँ। तो मोर भतीजा बर ना, ए रे, हाँ। ये लड़का है। अच्छा, अच्छा। एकरे बर देखे आए सगा महाराज। ठीक, ठीक। संस्कार रही भगवान के। हाँ। हो जाही यार। है ना? हाँ, वही बात तो महूँ सोचत रहेंव। हाँ, हाँ। अउ सोचत सोचत तो भगवान हा भेज ही दिस। हाँ, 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 बिल्कुल, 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 बिल्कुल। अच्छा, मैं पूछत हूँ। हाँ। ये बाबू, ये कितना पढ़े हे? ए, ए ना, 10वीं ले 10 अउ ऊपर के चले हे। 10वीं ले 10 अउ ऊपर? अउ ऊपर। अच्छा। एमए ले उमए घलाव कर डारे हे। हाँ। त खेती खार कते करे? अउ खेती खार ह अइसे, 100, 200, 150, टोटल 350 एकड़। 350? 350 एकड़। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। अउ ट्रैक्टरो हे। हाँ। ट्रैक्टरो हे तीन चार ठो। अच्छा। दू चार ठो नौकर वौकर चलाथे। ठीक। अउ बाबू अभी सर्विस के इंतजार में हे। हाँ। हाँ, पाँच सात जगह इंटरव्यू दे हे। अच्छा। ओती ले कागज आही कि नहीं आही। अच्छा, ठीक। हाँ, हाँ। ठीक, ठीक। अउ तुहर यहाँ के नोनी के पढ़ाई लिखाई? अब वो 12वीं तक करे हे। हाँ, हाँ, हाँ। अब ज्यादा पढ़ावे बेकार हे, अब तक लइका ला। नहीं, ठीक। उम्र हो गई तब बिहाव कर दे। हाँ, हाँ। नहीं, हाँ। जानता तो। नहीं, ठीक है। लइका। हमर भाई, घर मा बढ़िया सुघर हमर भतीजा मन जच जाए। हाँ, हाँ। है ना? ठीक। एक दिन तो अब भाई भर हे, दादा भर ओकर, मोर बड़े भैया कहे जाए। हाँ, हाँ। है ना? हाँ। अब ओकरे सेवा सत्कार का घर में रांधना वांधना तो भगवान के दया से सब चीज हवे। ठीक, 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 ठीक। हाँ, ओकरे बारे में। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो नोनी थोड़ा बुलाता। ए, बुला के बुला। हाँ। ए, नोनी, नोनी। हाँ भैया। ला, पानी ला। ला, ला। खुश रहो। यही लइका हे जी। हाँ, नहीं, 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 लइका तो बढ़िया हे भाई, पसंद हे। हाँ। हमार भतीज से बढ़िया जमही, है ना? हाँ। अब हमार कति ले तो भाई अब लइका पसंद हे। ठीक। बाकी अब तुहर ऊपर हे जी, अब काय कैसे हे रे, देख ताक लेवा। नहीं, बहुत बिकट पसंद हे। हाँ, हाँ। बताए हे ना? हाँ। तो ठीक हे, पसंद हे। हाँ, हाँ। हाँ, पसंद ठीक हे, मोका नंबर बता देवा। हाँ, लिखा। हाँ, ले बता। 75 हाँ। 81 हाँ। 999 ठीक। 137। ठीक। है ना? ठीक है जी, ठीक है। हाँ, तो फिर कैसे? ले ना, दू चार दिन की गल में है ना, हाँ। फोन कर बतात हँव। हाँ, हाँ। तो फिर हमरो चार पाँच झिन मन भाई हे, हाँ, हाँ। सब में सलाह ले लेहँव। नहीं, नहीं, नहीं। घरों के लइका मन से सलाह ले लेहँव। जरूरी, नहीं, जरूरी, जरूरी। एकर राजी होबो ना, तो हाँ। फोन करिहँव तत्काल। आजा शाम के करिहँव। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ठीक। सलाह वाला हो जावा। हाँ, हाँ। अब हमका बता भाई, हाँ। पर ना। ले, ठीक है जी। का हे, आज शाम तक बता दे। हाँ, हाँ। हमू आते आओ, देखो एक बार जी। हाँ, नहीं, ठीक है, ठीक है। धोखा नहीं, बस, धोखा नहीं, रुक जा। अब ते मोर कोंदा के किस सियान। हाँ। अबे बाबू ले पूछत हँव। हाँ, हाँ। ठीक। ठीक है ना? कैसे बाबू, कतका पढ़े जी? हाँ, वो बताए तो हँव, वही तो है। हाँ। ट्रैक्टर का चलाथे? हाँ। हाँ, वो तो सब चलथे, कमियन पैटियन सब चला लेथे। अच्छा। अउ किसानी कोन करथे जी? यही अच्छा। ये तो मिलजुल के वो सब बनिहार बनिहार जी। हाँ। चल, ले, ठीक है, बतात हँव मैं, हाँ? ठीक, हाँ। ठीक है, हाँ, हाँ। ले, तो फिर चलत हँव, हाँ, सगा महाराज, ले, ले, ठीक, ठीक। संझा तक बता। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ, ले। बस, बस, बहिनी। हाँ भैया। आ, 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 आ। हाँ, बताओ। सुन ना। हाँ। अब ओखर ले पूछे हँव तो चुप्पे रहिस हवय। हाँ। तीन चार ठे सवाल पूछे हवय। हाँ। पूरा चुप्पे रहिस हे। महूँ देखे हँव, कइसे कुछ नहीं बोलत रहिस भैया, इतना सारा सवाल जवाब करिस, लेकिन ना हाँ कहिस हे, ना हूँ, कुछ भी नहीं। वो वाला तीन चार भी सवाल पूछे मैं, हाँ। हाँ। अब वो कुछू नहीं बोलिस हे। हाँ, हाँ। मोला लगथे कोंदा बउरा रहिस हे भाई। महूँ सोचे भैया, लेकिन मैं बड़े के बीच में का बोलतेंव, आप मन बात करके देखा, नंबर वंबर लिए हो त। ठीक है, मैं फोन करके अउ पूछ ले, हाँ। हाँ, चल, हाँ। मोको भात दे दे। हाँ, चल। भाई, बिकट भूख लगत हे। हाँ भैया। चल। हाँ। हो गे बे, तोर बड़ई दिख गे, सियानी करथों, सियानी करथों, बड़े बड़े संगत समाज सन लड़की देखे बर जाथों, ये करथों, लंद करथों, फंद करथों कहिके, एक झन तो साले लड़की दिलाए के हिम्मत नहीं है। तो बोलबे करे ना काली जुआर। अरे खोजत खोजत परेशान हो गे हों गा, 40 साल मोर उम्र हो गे, लेकिन कोई मोला लड़की देबेच नहीं करे करके। अरे कोन साले तोका दिही? हैं, जोजवा गतर के हई हंसता है। कैसे जोजवा कैसे बे? जोजवा गतर? साले अतका सुंदर मैं सगा घर लेगे रहेंव, अतका बढ़िया लड़की रहिस हे, हाँ। पानी धर के आइस तेन ह। हाँ। ना रे साले, तैं होने वाला दूल्हा। हाँ, हाँ, हाँ। अब तैं वो होने वाला तोर घर वाले चौका, साले पाँव परबे भाई। घंटा ले तोर पसंद करही कोनो सगा ह। सही बात ल कहत हस यार। हैं? हाँ, हाँ। चल, वो हो गे। हाँ। अब दूसरइया घर गए। चल भाई, वहाँ तो कैंसिल। वो कतका सुघर बड़े घर के, दू मंजिला घर, तीन मंजिला घर, हैं? अब वहाँ सुघर बात जब चलाए, जब ओकर भाई ह पूछत रहिस तो सब सवाल, एक साले कोंदा असन काय काय कहत रहे, हैं? कोन दे हे तो कहे, मर साले बुढ़वा नहीं तैं डोकरा हो जा साले।